भामिनोपदे तमद्वाहवामहे नमो हिरण्यवाहवे सेनानिसाञ्जपतये नमो नमो विषेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः दग्विन्द्राजिकीमते पतीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतने पुष्टानां पतये नमो नमो पुरुषाय जातिनानां पतये नमो नमो भवस्यैत्येनां पतये नमो नमो रुद्राय विधाय क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्देवनानां पतये नमो नमो लोहिताय लोहितानां पतये नमो नमो भुवन्ते भार्गवाय पतये पतये नमो नमो मन्त्रिणे भार्याणां पतये नमो नमो जयघोखाय गंगेते पतीनां पतये नमो नमः कृष्णाय पार्वतीनां पतये नमो नमः सामानां पतये नमो नमो निखण्डने कवासेनां पतये नमो नमो निचेलवे परिचराय अरण्यानां पतये नमो नमो वञ्चने परिवञ्चने सायुनां पतये नमो नमो निखण्डने विगते तदानां पतये नमो नमः सिगायोगानुभ्यो पतये नमो नमः शिवजो नतञ्जायो वृन्दानां पतये नमः नमो श्रीदेवे निचराय वृन्दानां पतये नमो नमः विभुभ्यो तन्वानिष्ठो नमो नमः तन्वानेभ्यः वृन्दानेभ्यो नमो नमः यजोदृशो नमो नमो विष्णुजो नमो नमः सर्वयोगाविष्टो नमो नमः सयानेभ्यः श्रीनेभ्यो नमो नमो विष्णो नमो नमः समाभ्यः समासविष्टो नमो नमो विष्णुजो नमो नमः व्याधिभ्यो विजयेभ्यो नमो नमो गुणावतिगुंहतेभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो प्रातेभ्यो प्रातपतिभ्यो नमो नमो श्रेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो स्वरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनाभ्यो नमो नमो रजभ्यो रजेभ्यो नमो नमः दिव्याः संग्रहेभ्यो नमो नमो महभ्यो पर्वतेभ्यो नमः नमो नमः पुरारेभ्यः कर्मारेभ्यो नमो नमो निकादेभ्यः पुंजितेभ्यो नमो नमः स्वर्गोभ्यो नमो नमः सत्यास्मदिभ्यो नमो नमो भवाय जगदाय नमः सर्वाय जगदुदय नमो वीरवीवाय श्रीकण्ठाय नमः कपदये जगदेशाय नमः सादाचार्य तपदये नमो गिरिशाय कृष्णाय नमो वीरवाय देवमते नमो रस्वाय च वामनाय नमो व्यादे च वरीयसे नमो बुद्धाय सकृते नमो व्याय प्रतमाय नमः सर्वेन्द्राय नमः सेव्याय सेव्याय नमो ज्ञाय च वसन्याय नमो नादेयाय च दिव्याय नमो ज्येष्ठाय च नंकाय नमः पूर्वजाय च अपरयाय च नमो मध्यमाय च पगलवाय नमो गण्याय च उदयाय नमः सौज्ञाय सुज्ञाय नमो ज्ञानाय च क्षेम्याय नमः सौज्ञाय च वसन्याय च नमो मल्याय च कल्याय च नमो मल्याय च युक्ताय नमः सवाय प्रवाय नमः वेदाय च सुधाय नमः सोदाय च भवेदिने च नमो भेदिने च कवचिने च नमो परमिने च परोदिने